भजन री लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। क्योंकि बूढ़िया लोग किया करता, दूखे जिरे दूखड़ो और पाके ज्यारे पीड़। जिरे लागोड़ी बाने ध्यान है, मैदा लकड़ी कांई भाव मिले। बाकी कदी जिंदगी में नींबू री कापियां नी मोलेड़ो, बाने कांई ध्यान है सा मैदा लकड़ी केड़ी वे। महात्मा लोग समझावे भजन री लागी, शब्दां रा तीर कुण कुणां रे लाग्या, रामजी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई, बांके लागा, एक शब्द रे मांय आपरो घर छोड़ दियो 14 साल वास्ते। बे ई चावता तो पाछा घिर के देता, पिताजी मैं कोन जाऊं वनवास, थे मने वनवास मेलण आळा कुण हो? लेकिन नहीं, आपां तो बाहर खेत रे बड़ाको देवणो कह दे तो ढब जाओ ना, थोड़ी मोटरसाइकिल आऊं तो कोनी पछे जाया बजे। 3 दिन भी बिगाड़ कोनी, 1 घंटा में कितो हो गया, ढब जाओ, बैटरी कोनी चार्ज हुयोड़ी बाहर। ओ ल्यो साहब, वो वचन लोप दियो। अने इतनी थाने उतावळ है तो थे 3 दिन बैठा थे जायो कोनी। वां भाई सा के ठीक है, मैं जाया। तू हुज्या जा, माळिया में हुज्या। बे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी हा, पिताजी रो वचन कोन लोप्यो, हेजू हेजू निकळ गया। और 14 साल वनवास में रिया, कष्ट भोगिया, लेकिन पिताजी रो वचन कोन लोप्यो। हनुमान जी रे एड़ी लागी, वे कूदगा जळ के मांय। बांरा परम दास हा बजरंग बली पवन पुत्र। एक शब्द में सात समंदर पार लंका जार माता सीता रो पतो लगार आ गया। बांरो नाम हो बजरंग बली। आज नाम है सा बजरंग बली री, कठी फोटो देखो, राम जी रे चरणां में मिली बांरी फोटो, क्योंकि राम जी रा चरणों रा दास हा बालाजी महाराज, माता सीता रो पतो लगायो। भाई कोई जोधपुर गयो, दो जणा धणी लुगाई, जको घंटाघर में बा लुगाई कठी भीड़ा में गमगी। अणु त्रिपोलिया मार्केट में, हाडा बाजार में, उन्होंने घोड़ा चौक में फिरियो भांवतो जो बा लुगाई मिली कोनी। धके गयो रामचंद्र जी रो मिंदर आयो, बोले, बाबूजी, शाम रा मारे भैंस दुवाड़नी ने, ए बाबूजी, बीने बोळकी ने कहो नी, पाछी घंटाघर आळा मेन मार्केट में आवे तो होरी लादे। वो मिंदर मुंडा बैठो बैठो अरदास करे, प्रभु, मारे टाबरां री माँ गमगी, बीने गेले घालो। राम जी मुंडे बोल परार कियो, भाई, धके जा हनुमान जी रो मिंदर, माराळी खुद बो हमाळ लायो। उणने जा, हाँ, अठे गोता कौळ घाल लिया तो। बोल श्री बालाजी महाराज की। मन लागे कोई अंगद हो। पेड़ी तो कड़ा। वाह भाई। सबूत नगटावे। हाँ, शेख फरीद है भाई। ओ यहाँ कल ऊंधो लटकी हो गयो कम। हाँ, इन्हें तो कोई जाणे जका जाणे है। तीन भाइयां को एक जैड़ा पहली बार रेल में चढ़ गया। अब रेल पहली बार बारू देखी, मांय तो कदी देखी कोनी। मांय बढ़िया रेल में डब्बा में देखो, मोटा मोटा पंखा लागोड़ा और ये तीनों जणा बातां करे, कियो कांई कियो, रेल तो मेड़तरोड़ निकळ गई, जणा कियो रेण तांई आपां नी वे तो रेल में कियो कुचमाळ करो। पहली बार चढ़िया तो कुचमाळ ही हुजे बाने तो। ओ भाई बोलियो, पिंचर कर दो। कियो लोहड़ा रा टायर कठूं कठूं पिंचर करी। ओ भाई बोलियो, स्टेपनी खोल दो। कियो ठेठ खेडूली तांई स्टेपना लटके, किया किया खोली। भाई बोलियो, जंजीर खांच लो। ओ काम ठीक करियो। अब तीनों जणा मीटिंग करी, कियो जंजीर वे कठे? हाँ भाई, कियो सीट रे हेठे। सीट रे हेठे नीचा वियान में लुगाइयां पता है, आपरा सूटकेस ले लिया, कियो है तो कोई जेब कतरा। यूं नीचा वे रो मतलब है कि हमाळे सामान। दूजोड़ो कियो सीट रे हेठे कोनी वे, जंजीर वे भींत माथे। जड़े बा जंजीर ही, जड़े कोई थैलो लटकतो जो बाने जंजीर दिखी कोनी, तो ही गुदको बजे। वो कियो भींत माथे कोनी वे, देखियोड़ी तो मारी कोनी, हुणना में आयोड़ी जंजीर वे छत माथे। ऊंचे बाको फाड़ियो स्लीपर में, डंडाली स्लीपर वे ताड़ियां वाली। ऊपर कोई पंजाब दिगला आंटी जी हुता जो माथा री चोटी लटके नीचे। के ई भुगतो आ जंजीरा। ओ काळो क्लिनिक प्लस लगाड़ो, वो चोटो लटके। आ री भी जंजीरा। ओ कियो कांई करां? बोले खांचन कूज्यो। अरे हगळा रा मोड़ो वे, रेल रुकी, मजो करड़ो आयो, अपन आनंद आयो। अब तीनों जणा करी मीटिंग, जंजीर पहली कुण खांचे? वो कियो मैं खांचूं। थे दोनों जाओ गेट माथे। एन दोनों ने मेलिया गेट माथे, कियो मैं जंजीर खांचता ही करूला यस ओके, अर थे बारे। आडी कांकड़ होकड़ दे दीजो, जारोड़ा तांई लारी मत देजो, थे दत्ताणी राजो डाबरियाणी तांई पेवण दियो। पकड़िया ने भूंडा कलड़ा ठोके ने जमानता दोरी कलड़ी वे। आओ भाई गियो जंजीर खांचने, आंटी जी ने ठा पड़ गई कि तो बेटा कोई जेब कतरा। ए मंगलसूत्र तोड़ी पक्को। आंटी जी बड़ा होशियार, आपरो सैंडल ले लियो, 9 नंबर हाथ में, ऊंची एडियां। वो जीव जाए पर चोटी रे हाथ लगावे, माथा रे हाथ लगावण दे, मरिया मेड़ तो लुगायां माथा रे हाथ लगावण दे, खुरचणो मांग देख लो देखे। अब जीव नेड़ो जाए पर भी जंजीर हाथ लगावण लगा ने क्या गाल ने एक कनपट्टी माथे भी सैंडल की। हुंकारो भरियो। दियो बटीड़ क्या कानड़ा रे महीने साहब, झंझनाटी फूटी बैठी पांडु गाम लाई में फूटे जियो। और एकदम बटीड़ बोलियो कि ओ, ओ जण बे गेट माथे ऊबा जका कियो कांई खांचली कांई, कियो खांचली कांई, जंजीर में करंट आवे। कियो बाजीगा, कियो बाजीगा रे बोडी अड़ती वेड़ो। वो कियो आगो वे मने जावण दे, आवे करंट, मारे प्लास्टिक रा बूट पहरियोड़ा। वो कियो बेटो, आंटी जी दया घाल बटी करी, ओ, कियो कांई? कियो बॉडी अर्थ की 11,000 लैंड टच करे, शटडाउन कोनी लियोड़ो लारे। वो तीजोड़ो कियो, ओ भाई हटो, कियो मने जाणो, मारे प्रसादी बूट फेरियोड़ा। और जाय परा यूं जाया दो तीन चोटी रा आंटा दियो भचीड़ आंटी जी नी गळी में। लखण बताए पूरा हो, पूरा लखण जाणे बैठो। आंटी जी ने पटकिया गळी में, क्या बोलियो धमीड़। कियो मारे करंट आयो ही कोनी, दोनों जणा आर के ट्रांसफर ही टेक दियो, केरो करंट आवे। डीपी तो हेटी पड़ी है, करंट केरो आवे। ऊपर पूरा ही जंपर ही उड़ाई दिया पूरा। हाँ, बड़ा कुपेड़ी है। हाँ, अरे शब्द री लागी है, शब्द री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। धनजी रे लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ बन जाई। एक धनजी नांव रा संत विया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। धनजी महाराज बीज संतां ने दे दियो और संतां रा दियोड़ा तूंबा खेत में वाई दिया। अब लोग तो बाई बाजरियां, अर धनजी बाया तूंबा। लुगाई ज्यूं वे खेत में बड़ा को देवण गया, बे तूंबा रा बेलड़ा पड़ोसी रा खेतां में बैठा, माठ माथूं हिरके यूं तांता तांता। लुगाई के ओ बीज कोई हाइब्रिड हो, कोई शेड्यूल में चेंज वेगो, कोई कट्टो बदले वेगो। ओ बाजरी यूं आडी, हुनाली बाजरी कीकर उगी यूं? लोगां तो बाजरी यूं वे, कियो बीज शंकर बाजरा। अब लोगां ने तो इतना मोटा हिंटड़ लागा, धनजी रे मोटा तूंबड़ करिया ताली में भेळा। यार वो पूरो लाटो भेळो कर परो जाय राजा ने कह्यो, थारो लाटो लाट लो, नवो धके दियाळी रो त्यार आवे, नवो धान थे ही लेवो। कोई हमचार करिया, राजा ने कियो, कांई लाटो लाटो, उठे तूंबड़ पड़िया पुष्कर में बिके जेड़ा। राजो कियो, धना है, तूंबा ने हूँ घरे लार कांई करूँ, कोई दिया जोवणा कांई महीने? धनजी कहे, यदि थे लाटो नी लाटो तो मैं ही मारो लाटो घरे कोनी ल्याऊं। राजो कियो, जिद कर लिया, जा रे, एक तूंबो लिया, उठ। कोई हलकारो गियो जो ये तूंबो लेर घरे आई गयो। जाय राजो भी टाण माथे रख दियो, धनजी आपरा तूंबा ले जार बखारी भर दी। आ राजा रे वो जो टाण माथे तूंबो पड़ियो, रात रा कोई ऊंदरिया बी तूंबा ने गुड़ायो और के वो फर्श माथे पड़ियो, के है चंदन। लाइटां झुपे चपूक, चपूक, चपूक। राजो कियो रे कांई बाग देखे खपरा पिकड़ोड़ा 1.25 लाख रा मोती न हीरा। राजो कियो रे रुलाई दिया। एक तूंबा में इतना हीरा मोती निकले, जरा पांती तो 2278 की घणी वे। रुलाई दिया, पाछा हालो। सुबह गाड़ियां रा घाल मोटा पांकड़ियां लिया धनजी रे घरे। धनजी, बखारी खाली कर, पूरो लाटो ले, 2278 को, 22 थारा, 78 मारा। धनजी कियो तो हूँ थाने पहली कह्यो ले लो। अबे 2278 की पांती का लिया तूंबा, यार मारे जेड़ा हो जाएला, चार पांच जणा हथौड़ा देन बियाण दिया। फोड़ फोड़ लाइटां काढो। ठोके तूंबा माथे हथौड़ा रो बटीड़, उठ कटे लाइटां। घोड़ा रो दांत जो काला काला बीज निकले। कियो रे धनजी, लाइटां झुपी कोनी? कियो कनेक्शन कट गया। थारे मन में अब लोभ वापर गयो। तो धनजी रे घर में भगवान तूंबा री खेती निपजाई। धनजी रे लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, रविदास जी रे घर में भगवान गंगाबाई प्रगट विया। जण के मन चंगा तो कटौती में आवे। वो गंदो पाणी हो कुंड में, जिमू गंगाबाई प्रगट वेगी। आ राजा री राणी रे हाथ रे में चूड़ियां पाछी लेर आया। धनजी रे लाग सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन में जाई। मामा भाणजा रे तीर लागो, गोपीचंद राजा रे तीर लागो, 12 साल की उम्र में घर छोड़ दियो। और बतायो, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे सुओ पढ़ावता गिणका लागी, लागी मीरा अंका बंका गिणका। एक गिणका नांव री स्त्री जकी कुकर्म करती, लेकिन भगवान का ऐसा शब्द रा तीर लागा, गिणका कवे उज्जैन जेड़ी नगरी ने सात बार बैकुंठ लेगी। जिंदगी में एक बार तीर्थ हजार करो कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार उज्जैन जेड़ी नगरी का तीर्थ करना चाहिए, क्योंकि उज्जैन नगरी सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी। उज्जैन जेड़ी नगरी रा एक बार महाकाल का दर्शन करना जीवन में। लागी सजन कसाई, सजन नांव रो कसाई हो जको कांई करतो, रोज रो एक जीव मारतो। एक बकरो मारियो, बकरा ने आपरे काम में लियो, बी माटी ने बेची और पछे दुकान मंगल करतो। एक दूजो जीव में हाथ नी घालतो, रोज रो नियम हो, नियम कितो, एक जीव के बाद में दूजोड़ा में हाथ नी घालनो, एक बकरो रोज को। एक दिन राजा रे घरे मेहमान आयगा, बकरो तो 11 बजे बाढ़ बूढ़ बेच दियो, 2-1 बजे कोई मेहमान आए तो राजा रे हलकारा कियो, जाओ रे किलो 2 किलो सजन कसाई रे घरूं सामान लाओ। वे हलकारा जाइन कियो सा, राजो सामान मंगावे। कियो सा, मैं तो 11 बजे मारो हो चुको, दुकान मंगल कर दी। बोले, राजा रे घरे मेहमान आया, एक जीव और मार। कियो सा, नेम नी तोड़ो। कियो नेम नी तोड़ो, राजो थने मार नाखी। विचार करियो, टाबरों छेती पड़ जाऊं, बळदां ने कुण देखे, नी वे तो बकरियां ने बाड़ रोटे मुड़ना को कने। ले जाई बकरियां ने बाड़ रोटे। सजन विचार करियो, रोजीना तो बकरा ने बाढ़ां गाबड़ माथूं। अब वो बकरो 2 बजे बिके थे कोनी, माखियां खाए हेंग रात, नी वे तो आज कमर माथूं बाढ़ो। आधो अबार बेच दां, आधा माथे आली बोरी नाख दां, जो सुबह ताईं खराब कोनी वे। अब बकरा ने बाड़ ओटे ले जाए परो न बा रेती मोरा माथे चलाणी हरू करी। ज्यूं ही बकरा रे मोरा माथे बा रेती खड़ खड़ बेवे, यार बकरो ऊबो ऊबो हंसे, बकरो हंसे। सजन के मने कोई देखे, मने कोई देख रियो है, देखे कुण, बकरो ही हंसे। बकरा ने कियो हंस्यो कीकर? बकरो मुंडे बोल परो, के सजन, मैं ई वास्ते हंसियो, तू थारो नेम तो तोड़े ही तोड़े, पण उल्टी बड़ी क्यों चाढ़े? कियो बड़ी किसी? कियो रोजीना तो मने बाढ़े गाबड़ कनूं, आज बाढ़े मोरां माथूं, आ बड़ी कठे उतारेलो? बकरा ने गुरु बणायो, बकरा ने। अठे तो बकरा ठोके लारे टंटिया माथे भोगली री। बकरा ने गुरु हमझ सजन कसाई कियो, अब चाहे राजो मारे, चाहे मने नगरी हूं देश निकालो देवे, अब मैं जीव हत्या नहीं करूं। जा राजा ने कह दे, मैं अब जीव नहीं मारूं, मने गुरु ज्ञान मिल गयो। सजनो बकरा ने छोड़ दियो, सजन कसाई उण दिन भक्ति हरू करी। जणे राजा ने ठा पड़ी कि सजन तो जीव हत्या नहीं करे। जणे गांव रे बाजार रे बीचे कड़ाव, भट्टी चेतन कर कड़ाव रे मांयने तेल कूड़ दियो कि जका जका ने जीव हत्या नहीं करनी बे कड़ाव में बड़ो और बाहर निकल जाओ। जका ने लागे कि सजन कसाई री पार्टी ज्वाइन करनी बे कड़ाव में हिनान करो और बाहर निकल जाओ। तेल में हिनान करनो बळबळता में। हगळा ही दुकानां मंगळ कर कर लेण में आय गया, सा कोऑपरेटिव में गऊं लेवण आवे ज्यूं। ऊबगा जॉब कार्ड ले लेण, अब तो देवो। अब तो कांई देवे धके भट्टी ने भट्टी में लकड़ा, लकड़ा ऊपर कड़ाव, कड़ाव में तेल, कळकळ तो बापां उठे। अब नेड़ा जावे साहब उठे तो हकरपारो ने जो उपोषण आवे तो मिनख रो कांई ढंग वे। बे दूजोड़ा जका बेणे, दूजोड़ी पार्टी वाळा हा जका सजन रो हाथ करियो कि मैं तो हम तुम्हारे साथ हैं, सजन तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, जीव हत्या नहीं करेंगे। कियो तो हिनान कर लो। नेड़ा जावे कियो सजन, तू जाणे कड़ाव जाणे, म्हे तो बकरियां मार। बे तो आप आपरी दुकानां खोल दी 2 बजे। सजन के अब जो मरना, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। है ज्यूं अंगर की खोल पर ही सजन कड़ाव में कूद गो। चार भुजा रो नाथ, सजन जी रे फालो तक नहीं रेवण दियो शरीर माथे फालो। उण दिन राजा जार सजन रा पग पकड़िया। उण दिन सजन कसाई भजन लिखणा हरू करिया। जीव हत्या करण वाळो धणी भी भगवान की भक्ति कर सके, कितनी बड़ी बात है। लागी सजन कसाई, गोपीचंद भरतरी लागी राज छोड़ बन जाए। और बतावे, मोरध्वज राजा रे ऐसी लागी सिंह ने बाल चराई। राजा मोरध्वज, आप सुणो तो राजा मोरध्वज की कथा भी आपने सुणावां अबार, यदि आप प्रेम सुणो जणा। राजा मोरध्वज राजा बीसल को जमाई हो। बीसल के बेटियां ही सात, छह परणायोड़ी, एक कंवारी जिरो नाम हो पद्मा। पद्मा ने राजा बीसल कह्यो, तू कीरा बाग रो खावे? बोले, म्हारा बाग रो खाऊं। बीने परणाई मोर के लारे। अर मोर को बण्यो राजा मोरध्वज। उण राजा मोरध्वज रे बेटो जलम्यो जिरो नाम तो रतन कंवर। भगवान विष्णु बामण बण घरे आया और आपरा बेटा रो दान मांग्यो और आपरा बेटा ने काट परो सिंह ने जिमा दियो। तो ही धणी लुगाई रे आंख्यां में आंसू नी आया। बेटा ने बाढ़ दियो साहब, बेटा ने, आंख में आंसू नी आया। अबे तो मुट्ठी एक धान घालां तो महाराज ने चार बातां हुणावा, आया सुबह सुबह। कमा जेड़ो जावे ने, नरेगा में हफ्तो लाई। दो दाणा ही घालिया, चार बातां हुणाई, दान दियोड़ो एड़ो चल्यो गयो। कुत्ता ने रोटी नाखां, लारूं भोगली फेंकां, रोटी नाखियोड़ी एड़ी गई। गाय ने पूळो ही नाखां, लारूं फींचा में ठोकां, चारो खाड़ियो एड़ो गयो। मोरध्वज राजा जेड़ो राजा आपरा बेटा ने काट दियो, तो आंख्यां में आंसू नी आया। इने केवे साहब दान देणो। साहिब कबीरसा रे एड़ी लागी, हरि बाळद घर लाई। कबीरदास जी महाराज रा जका परिवार रा लोग हा, जका कबीरदास जी हूं जळता घणा, क्यों जगत और भगत रे बैर वे। कबीरदास जी भजन करता जणा आड़ोसी पाड़ोसी काका बाबा, क्यों भगत रे घरे आयो गयो वे जणा आड़ोसी पाड़ोसी तो परेशान वे ना। क्यों भाई? कोई चा रा कोप फेंक दे, कोई तानसेन री पुड़िया फेंक दे, पाड़ोसी कह रहे हो, जातरू तीर आवे ने गिंदी वाड़ो अपार वे। जब कबीरदास जी रे आयो गयो घणो, जब काका बाबा कियो यूं करो, ईरी करो बेइज्जती, ई कबीरदास जी करो बेइज्जती, जो ए आयो गयो, वो टंटो मिट जा बेटा, आवे तो ईरे बीड़िया बुझाओ अपनी चांतरी माथे। केड़ी करी कूंगा ही कूंगा बिखेर दे। मतलब बेने दिमाग में एड़ी चीजां आवणे लागी। एक दिन कांई करियो, काका बाबा करी मीटिंग, अर झूठी कुंकू पत्री छपाई दी। कांई कुंकू पत्री छपाई कि सब समाज के संतों को, भाविकों को आदेश होवे कि कबीरदास जी आपरो जीवतो भंडारो करी और पांच पकवान रांधी और हीक रे मांयने मोटोड़ा जायल खेड़ा राती कोराला कामलिया देई। कुंकू पत्री छपाई, छोकरा बांट दी, कुंकू रा तरीका दे दे। अबे साहब, इतो मोटो भंडारो करे, मोटो भंडारो वेला ने लोगां ने निवेदन है कि ज्यादा हूं ज्यादा संख्या में टोलियां भरीज भरीज ने आजीजो। हिगरी न्यूतो 7 दिन ताईं पूरो पट पेवेला। खैर कबीर साहब ने ठा ई कोनी, म्हारे लारे जीवता भंडारा हरू कर दिया। अबे केड़ी करी साहब, लोगां ने तो बहुत तारीख देखे, अरे 18 तारीख ने हनुमान जी रे जागणा, कांई बट काढेला, कांई गूंदपा काढेला, हाँ। लोग तो लूण पीणो हरू कर दियो 6 दिन पहले। हेर कामळा देई हाल तो हिया मरता ने बेई जाली खेड़ा राती कोराला। हेर फिर उन नारायण 500 500 और दांत घसाई। हाँ। हाँ। अब यूं करन साहब तो जमाता ही दूर दूर हूं लोग आवता था, बळद गाड़ियां 6-7 दिन पहली बीर हुई जाता, अबे तो फ्लाइट हूं 1.5 घंटा में जार पाछा हो बोले। अबे गाड़ियां लेर बीर बियार कबीर साहब ने ठा पड़ी। क्यों रे आपां रे लारे एड़ो। अबे तो साहब एक मैसेज करता कोई गलती हो पाछो वीडियो बनाई दे, भाई ये मैसेज गलती से सेंड हो गया, प्लीज आप अपना घर नहीं छोड़ना, सर्दी बहुत ज्यादा है, हमारे यहाँ व्यवस्था नहीं होगी। जब लोग समझ गया भाई स्थगित हो गया कार्यक्रम। हाँ, उठे कठे वीडियो कॉल, उठे कठे व्हाट्सएप। कबीर साहब कियो रे, मारिया करड़ा, इत्ता संत आए, ए संत अठे भेळा होई, आपण तो भाई जुगाड़ भी तो जरूरी, संतां री सेवा जरूरी है, बेइज्जती हो जाए, नाक बड़ जाए, दीनानाथ रघुनाथ, ए मारू इत्ता संतां री सेवा मैं एक हाथे कियां करूंला? यार काका बाबा बैठा ऊंडी तेवड़ली, ए मारे गंवां रे मांयने बाजरी कौल सांटी, अब बाढ़नो केड़ो रियो। अब कबीर साहब उणमें घर छोड़न रवाना होगा। ज्यूं गांव बारे निकलिया, खैर में तो गाड़ियां माथे मोटा झंडा लगायोड़ा ने साहेब, साहेब करता करता आवे ने कबीर साहब कियो रे दाग दाग लेण लागी है। अरे आपण रो ताली गूंद नाखी। तो पूछ्यो, कियो ही जाओ? कियो कबीर साहब मोटो भंडारो करे है। अरे कांई कामलिया देवेला ने कांई भोजन जिमावेला। कबीर साहब कहे गोता खाओ थे। गांव रे बारे जा परान कबीर साहब आराम बैठ गया, भगवान की माळा फेरे, प्रभु दीनानाथ लाज राखे तो आ बेलिया, बाकी साधु मारे घरूं भूखा नी जाणा चाहिए। करी भगवान ने अरदास, सांवरियो गिरधारी चार भुजा रो नाथ कबीर साहब रो रूप धारण करियो है। अर झोंपड़ी रे मांयनो जित्ता साधु संत आया सब, समारे एक हिरकी थाळियां भोजन परस्योड़ी बारे आ रही है। सीधी थाळियां बारे आवे, सब संतां ने एक पलातण में बिठाए भोजन करायो, सबने लूमड़ा नारियल, चोटियाला नारियल दिया, सबने दिया कामळा, अर हीकां दीवी है। संत पाछा जीम जीम ने आपरी गाड़ियां चढ़ चढ़न जावे, पाछा जावे। कबीर साहब जगह चौराहे माथे बैठा, बे संत जातोड़ा महिमा करे, कांई हलवा ने, कांई लापी ने, कांई हीकां दीवी। कबीर साहब के बैठा भूखा मरता ही महिमा करे, कांई बात हुई। जगह जावे तो भगवान आपरे हाथों में जमात ने कामळा बांटे, कबीर साहब भी जाए परान भी लेण में। आखिर वो धणी है कुण जको मारी बात राखी? कबीर साहब लेण में गया, अर वो कामळो ज्यूं कबीर साहब रे हाथ में आयो, के सांवरियो निजर पड़ी, ए धणी न्याल कर दिया, लाज राख दी। इतनी भक्तां ने वश में भगवान। अर भगवान हाथ रे हाथों कामळो कबीर साहब ने दियो। साहिब कबीर साहब एड़ी लागी हरी बाळद घर ल्याई, भजन री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे वाई। बोलो भक्त वत्सल भगवान की।